असत्य या बुका सत्य या जिगु व माया मतिनाया रूपे कया तगु फागु नख न्यागुदो फागु पुनि वगु शुभ संकेत कथ चिल्लाथो अष्टमी ए या हनुमान ढोका लाको लागा चिर स्वाना विधिवत रूप होली न्यागुदो बसन्तपुरिया कुमारी छयान्हने ज्योतिष शास्त्र कथा भि साइडलाका सुइनिगु फिट्टा हकगु पले सोज्जागु गजुथे खने दुगुली थिथि रंगी चंगी काबया कुचा कुचा त खाना चिर स्वागु व अनलिपा अबिर होला दया पूजयगु ख बसन्तपुरे चिर स्वागु ए लाकुई मल्लकालीन इले तैगु परम्परागत चिर धासा हनुमान ढोका चोंगु मोहन काजी चुक दाखत चुक अथे हनुमान ढोका झने मु ढोका चिर स्वागु ख बसन्तपुरे चिर स्वागु धासा या सामी तेस फाला कया वया चोंगु दुसा मे मेठा धासा गुठी संस्थान चिर स्वागु यै अथे ए लाकु नाप नाप येलो लाकु लिसे गणतन्त्र वेगु न्ह नारायण हिटिल लाकु न चिर स्वा मागु चलन्दु हनुमान ढोका दुने मोहन काजी चुके नाप नापा जुजु व लानी त फागु मिटिगु अथे दाखत चुके जुजु या थ थिति व जुजी था चपी उच्च पदस्थ मिटिगु अथे हनुमान ढोका न्हने अमलदार सुबेदार त मिटिगु व जनता त लाकु दुने मितावे मदुगु कारण जनता न मिते देमा ढका बसन्तपुरिया कुमारी छया न्हने चिर स्वागु थैगु मान्यता दु धार्मिक परम्परा कथा चिर स्वागु थैगु कृष्णदेव गोपिनीपी मोल ह्या चंगु इले इमिगु ल सीमा खाना हायको गुपति कथा कागुया चिल्लाथो अष्टमी चिर स्वा थुंका होली पर्व न्यागु दुसा विशेष पर्व कथा होली पुनि कथा च्यानुया दि फागुन शुक्ल पुनि खुनु शनिले पञ्चाङ्गकर्ता बिउगु साइते चिर कोठुला ए या तिनखेले एंका दहन यागु यै अथे उगु चिरे चोंगु कापया टुक्रा त दर्शनार्थी देश थथगु छे एंगेगु यै धासा उगु काप मचतैगु उसले स्वाका सुल धासा मचत एली मचाइगु थैगु जनविश्वास दु